तो जय जोहार संगवारी हो, आज थोड़ा सा माहौल चेंज किया जाए, ये सोच समझ के थोड़ा निकल गए हूँ आज कार्यक्रम के तीर में। और अभी अभी पहुँचे हूँ बड़े भैया करा तीर में, और ऊपर कोती अन्यत्र टाइप के भगवान मन के आगमन होहे, और हमन उखरू बैठे हैं भैया। ये हरे कोमल भैया जी, जेकर देखो संगवारी हो, कितना बिलवा हो। बिलवा बिलवा नहीं है गा, बिलवा नहीं है, वो क्रीम नहीं छिपरे ना, तेकर सेती हरे अभी अभी जस्ट नहा के निकले हैं। चल भगवान माई कुरिया ले। त हमन दूसरा भगवान के समान में खड़े होथन, अइसन भगवान में बैठे लगथे। हाँ, अइसन भगवान में बैठे लगथे संगवारी हो। तभी फिलहाल हम लोक रंजनी के ऑफिस में एक कन यूट्यूब के समस्या में आ गे रहिसे, तेकर थोड़ा सा जानकारी लेवत रहे हो। और अभी हमन जावत हन, कहाँ जात हन गा? हमन जात हन हमर घर। इकर घर जात हूँ और भैया ल छोड़हूँ, ओकर बाद में जाहूँ लोक कला महोत्सव जयसिंह टोला में आप जम्मो कलाकार मन ला, कलाकार मन के दर्शन कराए बर। त वीडियो में बने झरत ले बने रहो, अभी नाश्ता पानी खाबो, भैया ल के भूख। और संगवारी हो, हमर नागेश भाई ला भरपूर सपोर्ट करो, एकर वीडियो लाइक करो, कमेंट बिल्कुल करे करो यार, कमेंट करे करो यार, कमेंट बहुत हमर अंदर में ना मोटिवेट मिलथे, मोटिवेशनल, हाँ, है नी? ए मोटिवेट में हमला मोटिवेट नहीं, मोटिवेट मतलब चाहे नेगेटिव कमेंट हो, चाहे पॉजिटिव कमेंट हो, है नी? लेकिन गोठियाए करो। हाँ, कमेंट करे करो, काहे नेगेटिव कमेंट करो, मतलब हमर कमी हमला दिखथे, है नी? तो कोई भी कमी रहिथे, आप मन ला सुधार करे जा सकथे। त जी। तो बिल्कुल कमेंट करे करो संगवारी हो। इसने नहीं सकाय भैया। हाँ। कहू हमन ला एक आध कन तो सकान दे करो। तो निवेदन है संगवारी हो, बिल्कुल वीडियो ला झरत ले देखे करो, कतको गोठ बात हे तेल करे करो भाई। त पूनम जान गाड़ी लाबे भाई, चाबी तो रखा है। और संग में आहे मोर पूनम भाई हा। एला आप जानते छो हो, ए हरे, अहू हा पर्दा के पाछू में तो पाए रथे। ए हरे दाई के दुलरवा जैसा कि परिवार पटपर के गायक, जे मोर संग में आज घूमे के निकले हे बेचारा। त पूनम, हाँ। जान गाड़ी लाबे भाई। गाड़ी चाबी। वो कुची लगे ना गाड़ी में खोंचाए भाई। हाँ। बड़े बड़े गायक मन संग मोर आज मिलन होए भाई, मतलब, आज पटपर के गायक करके कितना अच्छा लगिस मोला। त हमन, हाँ। गायक मन, तो ऐसे ही मोर ऊपर संगवारी हो। हाँ, तो कोमल भाई हा, आप छोटे मोटे मनखे मत समझ रखो भाई, बता देता हूँ। एकर पास में कई ठन ट्रैक्टर हवे, देख, ये पूरा ट्रैक्टर बेचते हैं। हाँ, हाँ, रुक के रहा जी, चाबी, खीसा ल टमरन दे मोला। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हैं ठीहा में। ठीहा मतलब गर्रापार में दे भैया घर में। ए हरे भैया के घर। संगवारी हो, जय जोहार। अउ संगवारी हो, अभी चाय पीते पीते चर्चा चलत हे यूट्यूब के बारे में, गोठ बात करत हन हमन ह। और फिलहाल चाय पहुंच गए हे और भाभी जी ल हम मंगा हन पानी, अउ पानी डाल के हे वह। और बात चलत हे, एक झन लइका हमर संगवारी मितान जवान खूबा टोला के रहइया, का नाम? खूबा टोला, मनीष। मनीष भाई के, मनीष यादव। मनीष यादव के यूट्यूब चैनल के बारे में बातचीत चलत हे, जेन हा अभी रंग रंग के वीडियो डालथे अपन यूट्यूब में। तेकर बारे में भी गोठ बात करत हवन। अउ आगे चल के वो बीच में ना चालू कर रहे हो। हाँ, ये ला, कागज वाला। काला? यूट्यूब ला, बीच में पूरा टोटली बंद कर दे। यूट्यूब ला चालू कर रहे हो। ये फ्रीज, एकर चैनल अभी शायद फ्रीज हो गए। Watch time zero. एक साल हो गया वीडियो नहीं डाले, ना कुछ नहीं करे। जस्ट मैं कुछ नहीं कर रहा हूँ, दो तीन ठो वीडियो डाल रहे हैं, चालू कर रहे हैं स्टार्टअप, कुछ नहीं, थंबनेल वंबनेल का कुछ नहीं बना रहे हैं। तो एक बार चालू बस करें स्टार्टअप। तो यूट्यूब ला चालू करना है। और तो संगवारी हो, मोरो चैनल हा फिलहाल मतलब फ्रीज हो गइस आज से महीना भर पहले ना भैया। तो मैं भैया कर आए रहे हूँ, गोठ बात करेन, फिर बहुत डाल ले मोला पतरी में भात खवा खवा के समझाइस, रोटी पीठा खवा के कि रोज के तोला वीडियो डाले लगही बाबू, इसी के। त मैं कंटिन्यू वीडियो डाले हूँ। तो मोर चैनल हा अभी ले देख खुलिस हे, अउ दे मोनेटाइज भी अप्लाई करे हन, त मोनेटाइज हो गए हे। और अभी गूगल एडसेंस वगैरह कभी काम करते हैं। और पितर पाक में आ रहे हूँ तक, पितर पाक के बाद अभी आ हूँ दे। त अभी फिलहाल पितर पाक के बाद मोर चैनल बढ़िया हो गए हे, फ्रीज हो गए ते खुल गए। अब थोड़ा से यूट्यूब हा घलो ध्यान देथे कि लइका मेहनत करत हे के। तभी फिलहाल पितर पाक के बाद में अउ आहूँ ए पितर पाक में भैया ल छोड़े बर अउ चाय वाल पिए बर। पितर भात खाए बर। पितर भात खाए बर। तभी हाँ, फिलहाल हमन तो अभी जवइया हवन जयसिंह टोला, जिहाँ मिली हमन ला विष्णु देव साय के मितान विष्णु भैया जयसिंह टोला वाले। ओकर लइका घुंघरालू। ओकर लइका घुंघरालू सौरभ भाई से मिलबो, भेंट मुलाकात होही, अउ आसपास के अउ दो चार झन कलाकार मन ला। सौरभ भी अच्छा उद्घोषणा करत हे। हाँ, एक नंबर। विवेक शर्मा। विवेक शर्मा के साथ में जाथे, बहुत जबरदस्त उद्घोषक हे। सौरभ भाई ला आप जानते हो, हमर छुरिया अंचल की जान, शान अउ मान वही हरे। अलंकार। हाँ, अलंकार हे, एकदम गजब के उद्घोषक हे। सौरभ भाई की आवाज आप सुनना बढ़िया से। अच्छा रास्ता में। ये तरफ से सीधा जाबे नहीं। हाँ। तो सामने में एक ठन पुल मिलही, पुल। हाँ, हाँ। तो वो पुल से सीधा जाते हैं, जो नहीं आपको मुड़ जाबे रेनी टोला वाले रास्ता में। हाँ। ओकर बाद में दू ठन रास्ता मिलही, एक ठन एकदम स्पेशल पक्का, एक ठन थोड़ा सा कमजोर है, टाइप के पक्का रास्ता है। हाँ। तो कमजोर है पक्की रास्ता टाइप के धर के जाना है, तो वो जाहू तुम्हारा खोरा टोला में। तो मगर चौकी जिला वाले हरे वहाँ। अउ वो हरे का घर चौकी वाले, ये वाले घर है। वो घर है, हमर घर चौकी है। ये चौकी हरे, ये छुरिया हरे। हाँ, हमर घर है राजनांदगांव जिला हरे संगवारी हो। अउ एकर पड़ोसी घर है ना, हाँ। चौकी जिला वाले। हमर पड़ोसी दूसरा जिला हरे। दूसरा जिला हरे। अउ मतलब करांजन टाइप के बंटवारा होय अभी, भाई बांटे का बराबर, हाँ, बराबर भाई। बांटी, कैसे करबे? दूसरा जिला लग जाथे। तो चलो संगवारी हो, अब गर्रा पार के पावन भुइयां ला करथन टाटा बाय बाय। अउ जाथन जयसिंह टोला के दुआरी निकलथन। अउ ए दे आगे नोनी ट्विंकल। अउ अभी अभी जस्ट सूत के उठे, तभी ओकर मूड थोड़ा ठीक नहीं है। बाय करना बेटा। ओ दे, वो अब थोड़ा सा अनकंफर्टेबल। अउ नोनी बर मैं लाय रहे हों बरा सुहारी, भजिया। भजिया तो अभी दहेलही, अभी एक कनी बाद किसन ही तहन। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। अभी लोक कला महोत्सव के सफर चलत हवे जयसिंह टोला। संगवारी हो, फाइनली पहुंच गए हमन लोक कला महोत्सव ग्राम जयसिंह टोला में। अउ अभी भयंकर खतरनाक टाइप के चलत हे कार्यक्रम। अउ अभी अभी ये माटे कटे वाले हमर संगवारी मन पहुंचे हवे दे। अभी एकर मेकअप वेकअप अभी सब होही। अउ एक कोती तिलक भाई से भेंट मुलाकात होत हे दे। अउ बाकी संगवारी मन हे दे, राजश्री वगैरह खात हे। अउ राउत नाच वाले संगवारी मन भयंकर धूम मचा दे हे, अभी कहत खतरा टाइप के बजात हे बाजा वाजा। संगवारी मन से मिलो। अउ ये भैया हा माला वाला मन ला जुरियाए के कोशिश करत हे। अबे डहार नाचत हे। अउ नाचत हे घलो। तो चलथन राउत नाचा के आनंद लेथन। संगवारी हो, भल्ले भूख लगत हे, त हमन आहन अभी भजिया दुकान, ये भजिया खाए बर। पूनम सर ना पूनम? हाँ भैया। अउ आहन त ये हरे जयसिंह टोला के महिला स्व सहायता समूह वाले महतारी मन के होटल, जेमन आज भयंकर ताबड़तोड़ टाइप के भजिया मजिया बनाए के कोशिश करत हे। अउ जिहाँ ले बर खाए बर सब आदमी मन जुड़े हावे, हमन आए हवन। अउ मोर थोथना एकन तेल में चिटियाए सन होगे जैसे लागत हे, है ना? तोर एकन नॉर्मल लगत हे, तोर सुखा मैं पोंछ डारा हूँ। अब हमें नहीं पोंछना संगवारी हो, एकन एक बात सकल हूँ, त बहुत बने लागही। तो चलो भजिया जी खाथन, अउ बैक कैमरा से मजा करथन, बैक कैमरा में ज़्यादा मजा है। चलो। तो ये दे संगवारी हो, भिड़ गे हे दाई मन ह, तो बनावत हावे रंग रंग के मेवा मिष्ठान पकवान के संग, अउ भजिया बनाए बर ए कोती भारी भीड़ हे। एती देख लो, खवैया मन के भारी भीड़ लहलावत हे, सियान मन चाय दबावत हे। ये डहन देखो, स्व सहायता समूह के दाई महतारी मन भजिया मस्त बनात हे। ये कोती बबा घलो भिड़े हे, नड्डा मंडा मन ल पैक करत हे, अउ एती दाई घलो भिड़े हावे। मतलब समिलहा बोले जाए तो इकर पूरा समूह वाले महतारी मन ह बढ़िया से एक ठा होटल ला खोले हे, आज नंगत पैसा कमात हे। हाँ, अउ कम से कम चार प्लेट तो मैं ही खाने वाला हूँ आज, भारी भूख लगे हे मोला। अउ ये देख सकत हो आप, अउ एक कोती भीड़ भाड़ बढ़िया हे, अउ बढ़िया से लोक कला महोत्सव के दिन आज बने हावे, आज दूसरइया दिन हरे लोक कला महोत्सव के। त आप ला ये जयसिंह टोला में भले भीड़ भाड़ देखे बर मिलही। अउ अभी अभी राउत नाचा सिराइस हे, अउ I am so sorry संगवारी हो, राउत नाचा के वीडियो नहीं बना सके। अउ ये आगे अंडा वाले बाबा, कहाँ जाबे कांसी हो का बा? ये हे अंडा वाले बाबा। अउ एक कोती नोनी मन सब घूमत हे दे, करिया करिया काला काला लगा के। अउ राइफल लेने वाले संगवारी मन से निवेदन हे, यहाँ पे आ जाओ। अउ एक कोती जरा से साहू चाट कॉर्नर के में थोड़ा सी भीड़ भाड़ हवे हे। विशारद साहू ह मस्त गुपचुप गुपचुप बनाए के कोशिश करत हे। अउ ग्वाला प्रसाद यादव हमर मितान नटखट के भी बढ़िया से कविता पाठ चलने वाला हे, काबर कि कवि सम्मेलन के कार्यक्रम चालू हो गए हे। अउ आप मन के सेवा में तत्पर हे साहू मिष्ठान भंडार आलीवारा के हमर भैया मन ह बढ़िया से साहू मिष्ठान भंडार में सकलाए हवे। अउ आओ संगवारी हो, अउ आगू कोती बढ़थे। संगवारी हो, यहाँ लोक कला महोत्सव में हमन ला दिखत हे छत्तीसगढ़ के गांव के हमर जम्मो देवता मन के दर्शन आयोजक परिवार के भैया मन करात हे दे। ए हरे हमर सांहड़ा देव भगवान, जेकर सुघर कले सीन देख सकत हो आप। अउ ये हरे भैंसासुर देव। मैं गारंटी के साथ बता दूं संगवारी हो, आधा ले ज्यादा तुमन हा हमर छत्तीसगढ़ के देवी देवता ला, गांव के देवता ला जानत नहीं हो। लेकिन ये हरे बाई देव जी, पहली बार महूं देखे हावं। अउ ये हरे ढाबा पाट बइला, बड़ सुघर ढंग ले, अब कहाँ विराजमान रथे, महूं नहीं जानो। अउ ये हरे राव देव महाराज, सुघर कन ले विराजमान हावे इहाँ। संगे संग म बघरन पाट जी बइला, बघरन पाट ह जानथों। अउ जम्मो झन ला देखे बर मिलत हे। अउ एक कोती हावे माता सतबहनिया, सुघर कन ले विराजमान हे, दे आप देख सकत हो। ये दे, एला मैं जानथों, ठीक हे। बहुत देवता जानत हों, घुमियार घोड़ा, एला मैं पहली बार सुनत हों अउ देखत घलो हावों। जय भगवान। आंगा देव महाराज, एला बस्तर में विशेष टाइप से पूजे जाथे। अउ उहाँ बहुत सुघर कन ले जम्मो देवता मन के दर्शन कराए के प्रयास करे गे हावे। अउ संगे संग में ठाकुर दाई घोड़ा, आप देख सकत हो, सुघर कन ले विराजमान हावे। संगे संग माता शीतला के पावन दुआरी, माता कंकाली देवहारिन दाई के कोरा में बसे रथे हमर गाँव हा। इहाँ सुघर कन ले हमन हा पूजा पाठ करथन माता देवाला में। अउ संगे संग गौरा चौरा जी हर गांव में विद्यमान रहिथे गौरा चौरा। यहाँ शुरुआती दिन हमन सुग्घर कन ले गौरी गौरा के पूजा अर्चना करथन। वो गौरा चौरा के सीन आप मन ला बिल्कुल रखे हवे। अउ ए हरे तुलसी चौरा जी सबो घर म विद्यमान रहिथे। अब जम्मो झन ला देखे बर मिलत हे। ऐसे सुग्घर ढंग ले हमर कला अउ संस्कृति ला सिरजाए बर हमर जयसिंह टोला के लोक कला महोत्सव के आयोजन म आप जम्मो झन ला दिखाए के प्रयास करिस हे। आप देख सकत हो, बड़ सुग्घर लगत हे संगवारी हो। ये सीन आप जम्मो झन देखत हव। ये हरे छत्तीसगढ़ी लोक कला महोत्सव, ग्राम जयसिंह टोला, जिहाँ बड़े भैया विष्णु साहू जी के पावन सौजन्य में आज कार्यक्रम बड़ सुग्घर लगत हे। वही फिलहाल कवि सम्मेलन चलत संगवारी हो, तो कवि सम्मेलन के घलो आनंद लेबो कुछ देर बाद। चलाय काम सरकारी। खैर, कोनो जनप्रतिनिधि मन घलो हमर बइठे हे, चाहे वो कोनो दल के रहय, मैं वो दलदल में नहीं पड़ना चाहूँ। अउ वइसे भी ना मैं कांग्रेस के आदमी हूँ, बीजेपी के आदमी हूँ, मैं केवल अपन बाई के आदमी हूँ। मैं छत्तीसगढ़ के चिन्हा में आप ला बतावत हूँ कि जिहाँ जिहाँ देखे कहूँ गिल्ली डंडा अउ खेलत भौंरा बांटी रे, वो नो हे कोनो दूसर जगह, मोर छत्तीसगढ़ के माटी हे, मोर छत्तीसगढ़। जिहाँ जिहाँ देखे कहूँ गिल्ली डंडा अउ खेलत भौंरा बांटी रे, वो नो हे कोनो दूसर जगह, मोर छत्तीसगढ़ के माटी हे। त जगह जगह म खो खो फुगड़ी, जगह जगह म खो खो फुगड़ी, पंचवा अउ भटकौला, आँखी ऊपर फरिया बांधे खेले सुघर छुअउला। तो घर घुंदिया अउ सगली भतली बिहाव कराए पुतरी पुतरा। घर घुंदिया अउ सगली भतली बिहाव कराए पुतरी पुतरा के, दिया चुकली अमा पिकरी के जेवन गौकी बड़ निक लागे। तो डब्बा टिपा के बाजा ठोंकत जिहाँ लइकन चले बराती रे, वो नो हे कोनो दूसर जगह, मोर छत्तीसगढ़ के माटी हे, मोर छत्तीसगढ़ के। किहिस नहीं लागय, वो किहिस नहीं लागय, भारी मया करत हस, तेकर सेती कमा कमा के मोरे खीसा म धरत हस। अइसे के परोसिन अंधियार म मोला अपने गोसइया समझ के धुनत रहे। परोसिन अंधियार में मोला अपने गोसइया। हाँ, तो संगवारी हो, ये दे माटी के टॉली संगवारी मन तैयार होत हे, देख। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़ भैया मन ला। हाँ। अउ नागेश भैया अपन बहुत दिल के करीब रहते, हाँ। सपोर्ट करो भैया ला। अउ ये तो बने के दादा। भैया ला लाइक, सब्सक्राइब करो। हाँ, का करही? सब्सक्राइब। सब्सक्राइब। हाँ, हाँ। उसने मोला शक है। ठीक है, बहुत अच्छा है नागेश भैया, लाइक, सब्सक्राइब, बहुत ज्यादा सपोर्ट करो भैया। भैया के पार्टी का नाम है श्री विद्यादानी जल झांकी परिवार, ग्राम ढंडोंगरी, धर्मनगरी डोंगरगढ़, डोंगरगढ़, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़। अच्छा। आज आए हमर जय माँ शारदा जल झांकी परिवार, ग्राम माटेकट्टा, धर्मनगरी डोंगरगढ़, छत्तीसगढ़। के संग में। जय सिंह टोला। हाँ, जय सिंह टोला। प्रस्तुति होना है भैया नागेश के पदार्पण होंगे। हाँ। आओ। अरे, हरे भाई हमर दानी पटेल। हाँ, हाँ। निवासी है संगवारी। हाँ, हाँ। नारद मुनि के बहुत जबरदस्त रोल दिखाते भाई है। एकर देखे बर तो पब्लिक मन देखते भाई। ये बात। वास्तव में संगवारी हो, अभी आप मन ला नारद मुनि की भूमिका में भी भाई दानी पटेल हा दिखी और एकदम जबरदस्त कलाकारी आप मन ला देखे बर मिलही। और बैकग्राउंड में नंगत कंझट होत हे, दिखा मन के मारे में गोठिया नहीं पात हूँ। और एती मिलथन हमर भस्मासुर से। और सब बने बने गा? एकर अंजोर कर तो, पाछू कोती ला। अंजोर दे, ए, कुमलता। हाँ, सब बने बने? तब मेसर कैसे पतरा दे हस? अभी यही बने, फिर भगत सिंह बने। अच्छा, अभी भगत सिंह बने हस? हाँ। तब मेछर भोत्ता करबे तभी जाना हूँ मैं, हाँ, बनाए बा। ठीक है, त ए संगवारी हो दे सब तैयार होत हे। ए दे शंकर भगवान के चुंदी टंगाए हे दे, धोवा धोई के। और भैया, थोड़ा बाद में आके ना, आवे ना भैया। आओ। है नहीं? सेटिंग के पूरा लेवे। आओ, ठीक है। अब मिलते हैं भैया। बिल्कुल। आओ। एक ओती करण ह घलो लगर पगर करत हे, एकदम तैयार होबा। अउ ए ललित भाई हा अभी तक तैयार नहीं होए, कम से कम घंटा डेढ़ घंटा हो गया तैयार होवत। सिरहा। अउ एक ओती सरवन भाई से भेंट मुलाकात। अउ सरवन भैया, सब बने बने गा? बढ़िया, बढ़िया भैया। त पिछले राउंड में के मंच दे हस कार्यक्रम? हमर पिछले मंच में 10 मंच दे हन। त तोर तो प्रमोशन हो गिस, कहात रहिस हे? प्रमोशन हो गिस, लेकिन डिमोशन हो गया। अरे, कैसे डिमोशन हो गया? ये काम डिमोशन हो गया। त ओ मंच में बने प्रमोशन हो गिस हे? हाँ, वो मंच में प्रमोशन हो गिस हे। बिल्कुल मंच में बैठ के गोला बजात रहे। नहीं, मंजीरा बजात रहे। अच्छा, मंजीरा बजात रहे। अब मोला गलत इन्फॉर्मेशन दे दिस मतलब। ऐसे गलत इन्फॉर्मेशन दे दिस ना। हाँ। वो गुरुजी गलत इन्फॉर्मेशन दे दिस हे। प्रमोशन हो चल, डिमोशन कर। गुरुजी के सेती हरे। हाँ, गुरुजी कारण हरे। त आज गुरुजी काबर नहीं लेगस तोला मंच में का? काबर नहीं लेगस तो नाराज हो गए ना। अरे नाराज हो गए? ये मैं उधर, मैं खाए बर नहीं रहा, तेकरे पास। अच्छा, अच्छा, अच्छा। तेकर सेती हरे। हाँ। त जय जोहार संगवारी हो। त अब्बड़ जान में आए भैया, मैं अब्बड़ जान के इंतजार करत रहे हूँ। का है नागेश भाई? हाँ। मैं हरंव गुरुजी आर्मी। हाँ। का है, स्कूल में आज आवश्यक कार्यक्रम रहिस हे। अच्छा, अच्छा। मीटिंग रहिस संकुल स्तरीय। हाँ। बस वही निपटा के मैं पहुंचत हूँ नागेश भाई। अच्छा, अच्छा। तेकर सेती महूँ कहा, अब्बड़ जान के इंतजार करत हूँ भैया, कति जाना हे करके। का है, स्कूल में भी देखना है, हाँ, हाँ। कार्यक्रम में भी देखना है। हाँ, हाँ। बहुत प्यारा से आयोजन है, बहुत शानदार, जानदार। एक नंबर आयोजन लगत हे, महूँ अब्बड़ जान के आए हवं, संजकेरहा भिड़े हवं और बहुत आपके प्रस्तुति देखना हे मंच के माध्यम ले, और बेरा हो गे तुम्हर जाए के। और महूँ आत हूँ मंच कोती बैठहूँ। और एदे मनखे हा कहत जंग तैयार होत हे, पता नहीं कर का का बनही, का म समझ नहीं आत हे। आखिरी में बन बुनिक निकलही त मोर समझ में ही। त ललित भाई, जय श्री राम। त तोर अउ कति अकन बाँचे हे का तू पहिरे ओढ़े के? अउ कतिक टाइम हे? घंटा, डेढ़ घंटा? त ते श्री आहे अउ श्री तुरंत एक काम में भिड़ा दे हे। अच्छा। तैयार। अच्छा, असिस्टेंट। साइड डांसर हे। तो जय मां शारदा, जय जय के परिवार बांटे कटा के कार्यक्रम ह सरलग चलत हे अभी। अभी अउ आपके कार्यक्रम पेंडिंग में रखा हे। अउ पिछले हफ्ता बड़ सुग्घर अकन ले कार्यक्रम दे का हो, 10 मंच सुने हों भाई मैं हा, अउ महूँ विश करे हों, लेकिन एको दिन भेंट वेंट नहीं हो पाइस। हाँ, त चलथन अब झांकी के माध्यम ले, मंच के माध्यम ले जुड़े के प्रयास करबो। अउ जयसिंह टोला के कार्यक्रम बड़ सुग्घर अकन लागत हे। अउ संगवारी हो, आप जम्मो झन देखत रहो, जयसिंह टोला में अभी लोक कला महोत्सव के मंच चलत हवे। हाँ, तो चलथन, एक कोती हमर कलाकार मन तैयार हो गए हे अउ झांकी सामग्री घलो रखाए हवे। अउ इही बीच में हमर बीच पधारे हवे आदरणीय बड़े भैया, हमर छत्तीसगढ़ अंचल के आन बान शान अउ हमर डोंगरगढ़ ब्लॉक के आन बान शान, हमर मंच संचालक समिति के बहुत ही जबरदस्त अनाउंसर। अउ जय अउ वीरू की जोड़ी हे, इकर मन के जोड़ी कभू नहीं टूटे, चाहे चुनाव ड्यूटी रहे, चाहे खेल ड्यूटी रहे, चाहे कोनो ड्यूटी रहे, चाहे प्रशिक्षण रहे, मन बिल्कुल दोनों झन पाए जाथे। अउ आज भी दोनों झन जयसिंह टोला में पाए गए हे। नागेश भाई, धन्यवाद। हाँ, हाँ, हाँ। तो ठीक हे भैया, आज तहूँ गाना गाबे नहीं तक? गाना तो मोला ज्यादा आए नहीं। तो बैठ के कोला बजाए में का जाए? गाना सुनूँ, बहुत शानदार। अच्छा, गाना सुनबे? चल ठीक हे। तो ये विष्णु भैया का आयोजन हरे, बड़ सुग्घर ढंग ले आयोजन होए हे अभी। हाँ, हाँ। अउ इकर क्षेत्र के पहली लोक महोत्सव हरे, हमर क्षेत्र में होते रहिथे। अउ बड़ सुग्घर लगत हे मंच के साज सज्जा घलो, बढ़िया मड़ई वड़ई, अउ जम्मो हमर गांव के देहात के देवता मन ला मढ़ाए हवे, देखे हो? बड़ सुग्घर लगत हे। अउ एला सीख के हमन अगले साल हमरो गांव के महोत्सव में ट्राई करे के प्रयास करबो। तो चलथन संगवारी हो, लोक कला महोत्सव के बेरा बन गए हे अउ भारी भीड़ भाड़ हावे आज। तो अभी प्रस्तुति होना हे जय मां शारदा जस झांकी परिवार ग्राम माटेकटा के हमर छत्तीसगढ़ अंचल के बहुत ही ख्याति लब्ध कलाकार मन के। तो मंच के माध्यम ले देखबो। संतराम पटेल भाई। अउ आदरणीय संतराम पटेल जी घलो आगमन होए हावे। तो आदरणीय पटेल जी से मंच के माध्यम से मिले के प्रयास करबो। तो वीडियो में आप मन बने रहा। अउ संगवारी हो, ए डाहन चलत हे अलकरहा टाइप के भीड़ भाड़ हे, आहे लुगरा वाले, लुगरा वाले कर दाई महतारी मन इतना टाइप के भीड़ हावे, आहे ले बर। ओ हो हो, कथुंगा में तो का झांकी माकी देखे छोड़ दे हे अभी ये मन हा। अउ पूरा आ गए सब के सब झन, पूरा हदे देख सकत हो आप। पूरा चिथो चिथो माच गए हे। अउ ये हरे 100 रुपये में नग वाले। हाँ। अउ आप मन अभी सुनत रहे हो, गुनत रहे हो, मंच के माध्यम ले देखत रहे हो, आदरणीय कृष्णा भारती जी, जेला हास्य के एटम बम कहे जाथे, परमाणु बम कहे जाथे। अउ फिलहाल हमर बबा पान ठेला म पान खाए ला हे, संग में आए हवय दे। त हमर जयसिंह टोला में आके कइसे लगत हे गुरुजी आप मन ला? बहुत बढ़िया लगत हे। अउ हमर जयसिंह टोला के जम्मो जनता जनार्दन के प्यार मया दुलार आप ला मिले हवे? बढ़िया मया दुलार मिले, आशीर्वाद मिले सबके। हाँ, हाँ। बहुत आनंद आइस। हाँ। बढ़िया कविता सुनिन। हाँ, बढ़िया सुनिन भाई। आगे कार्य। महूँ आगू में बैठे रहे हूँ। हाँ। सुनेच बा। धन्यवाद आप लोग। हाँ। त फिलहाल संगवारी हो, मैं खड़े रहूँ, गुरुजी बा पान बनवात हूँ अभी। पान मांगा। हाँ, हाँ। मीठा पान बनात हे अउ अभी एक कनिक के बाद में नवा किरण नाच पार्टी घलो प्रस्तुति होना हे, अहू संगवारी मन संघर गे हवे। तो संगवारी हो, अभी आप मन बड़ सुग्घर ढंग ले मजा लेत रहो लोक महोत्सव के, तो बिल्कुल वीडियो में बने रहो। अभी आप लोग पूरा प्रस्तुति दिखाऊँ। Very good. Bharat माता की जय, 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 जय। Very fast. मजा आ रहा है भगत सिंह। इनकलाब जिंदाबाद। भारत माता की जय। भगत सिंह, राजगुरु, सुखदेव, अपने क्रांतिकारी साथियों का नाम बता दो। पीटर, यस। जॉनसन, यस सर। पूछो इनसे, इनके क्रांतिकारी साथियों का। Okay sir, okay. My dear Bhagat Singh. तो संगवारी हो, अभी हुरहत धुरा म अचानक भयानक में लाइन गोल हो गए हे। त ये राक्षस ह एक कन जूता पहिन के आ जाथों कि आगे काबर नंगत भुसड़ी चाबत हे ला। हाँ, अउ एक कोती एहू मन ह बेचारा मन एदे अब्बड़ जाले ठेंगा ला अपन कने खान में बोहरी त गरू मर के त उतार दे सके केहों। अउ अहू ले दे, एदे ह ले दे मानिस हे। 3 दिन क्या है, लेकिन लस खा गया। हाँ। हाँ, ये मानबे नहीं करत, इसे ले दे मानिस हे। अउ ए डहर चलत हे, अंधियारी खोली में बैठे हुए हमर भैया मन ह, हे दे। हाँ, अउ एकर करा मासी झूमत हे, बेचारा का करही। त ठोकर खाए के बाद आप ला कइसे लगत हे तिलक भाई? ठीक है, दबा रहे। दबा रहे हैं। थूकत नहीं पड़ही, देख लेहू, आप डिस्पोजल के व्यवस्था करा देबो। नागेश, जनरेटर के व्यवस्था करो। और गुरुजी कहाथे जनरेटर के व्यवस्था करो कि के। लाइन जल्दी लाओ भाई। का कर डारबे गुरुजी, धान थोड़ा सा विलम्ब होत हे। और नरेंद्र भाई अच्छा जोर से तनियारिस हे, अरे ऐसे कहात रहिस हे, वतरी जान लाइन गोल हो गए। मैं तो अभी भी तनियार प्रयास करत हूँ। हाँ। अउ माइक कबे त नी कबे त एकेच कहि दे। एकेच बराबर है। हाँ, हाँ। नागेश के यूट्यूब ला सब्सक्राइब कर लीजिए। हाँ, बिल्कुल। मोर यूट्यूब ला सब्सक्राइब कर दो भैया हो। जल्दी, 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 जल्दी। हाँ। सिल्वर बटन और गोल्ड बटन दबाना है। हाँ। है ना? तब बिहाव करियो। हाँ, तब ले देख बिहाव करूँ मैं यहाँ, नहीं तभी नहीं करने वाला। अउ संगवारी हो, अभी फिलहाल तो लाइट बंद हावे, त कलाकार मन ह एकदम भुंजाए भुंजाए सन दिखत होही, अउ लाइन आही तब चेक ले देखाहूँ आप मन ला। अउ एदे कोती अउ बढ़थों, एदे, एदे जल्लाद बन के आए हे संगवारी ह। और जी जल्लाद, त तेहा ओतिक जान, अब मूछ कहाँ है सर? गांधी, गांधी, सुन ना, सुन ना, ते ओतिक जान गांधी बाबा बन के आ रहे हे, त कैसे धोती ल खूंद दे रहे भैया? हाँ, पूरा ओरम गिरिस गा, ओतिक जान मैं देखत रहे हूँ। तब मैं, धन तो मैं, हाँ, एकर बे, जलाल में तो मांग नहीं सकत रे। अउ चमकाते हुए, अउ फाइनली संगवारी हो, अभी भी लाइन आइसे, त ए कोती हमर भैया मन ह, ये चमकाते हुए बने बजाओ कहिके। हाँ, पिस्तौल नहीं धरे, कोर्रा धर के आहे, अउ बने बजाओ कहाथे। त गुरुजी से निवेदन हे, बने दौं लगा गुज के कबे तोर बगल वाले ला। ठीक है, हाँ। अउ मैं देखत हूँ बहुत जान के ते गुज के ले कोशिश करत हे, लेकिन बॉक्स में आवाज नहीं आत हे। एकर कारण मैं जान सकत हूँ। वो तो अलग ओकर सुनात बैठे होते कर ले। अउ पेट वाले के बेचारा का कर दी, हाइस भर सुनात हे, ओकर तो बेसे खतम हो गए। अरे चलो ठीक है संगवारी हो, त ये है माटी कट्टा के मंडली हमर सुग्घर कल मंच में बैठ गए हे, झांकी चलत हे, बीच में लाइन गोल हो गई, तेकर सेती हो गई विराम। तो करथन जय सिया राम और झांकी करथन पुनः चालू। और माइक वाले से निवेदन करत हूँ कि अपन माइक ला फिर से चालू करे के प्रयास करहू। और एक कोती बाबा मन है। और माइक वाले बा कहाँ बिफरते हुए तिलक भाई। बंड हल्दी डोंगरगांव। त थथर मथर करा है त बने लगत नहीं। हाँ, एकदम बने लगत। अउ तें बने कुछ खेल ना पगला, ओकर में त आवाज नहीं है, तोर में त हावे है। हैं? त कस टुट्टी हो गए का हाथ में? देख के हिसाब से कुछ के। बिल्कुल ढेरी आमद बता देता हूँ। कर चले हम फिदा चारों तन साथियों, कर चले हम फिदा चारों तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, कर चले हम फिदा चारों तन साथियों, कर चले हम फिदा चारों तन हवाले वतन साथियों। अभी रेडी, वन, टू, थ्री। भारत माता की। संगवारी हो। ना नहीं ना, तहन तुमन ला भूंज भूंज के मारे। अरे, किसको भूंज के मारेगा? हम अपने में बच गया रे तू। लगा रे जब्बार इसके दूसरे पैर पर निशाना। बेटा ना नाचे तो इसके दूसरे पैर में पूरे छर्रा कटोरी में पूरा छर्री दर्री कर डालो। नहीं, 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 मोर बने को मत मार देना, मैं नाचूं, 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 जनाब, नाचूं। अरे, तू नाचेगा, तेरा दादा भी नाचेगा। जरूरत पड़े ना, तेरे दो दो बाबा भी कब्र से उठ कर नाचेगा। का करबो जनाब, का करबो, हमन पूरा खानदान नाचबो, माई पीला नाचबो जनाब, लेकिन बजा रे जबरदस्त। बहुत सुंदर। बहुत सुंदर दृश्य, वाह। देखना है जोर कितना बाजुए का सिल में है। भारत माता की जय। मेरा कर्मा तू मेरा धर्मा, तेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू हो। हर करम अपना करे, हर कैसे? ये भसम चुरा के ते परछो ले ले, परछो। हाँ। भुला गे? सबूत होथे के दारी मार, राहु हवा अपनी तरफ पीर रे पैसा। अउ चकले दलील बोले के भुला गे महाराज। ऐसे बात हे। एला उपयोग करके देख ले ना बाबू। अरे चुप रे। तीर में बला रे, तीर में आना दिया। मैं एकर मुड़ी में सबले पहले ये भसम चुरा ल मार के देखता हूँ मैं। ये ले, ये। नहीं, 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 महाराज। मैं जानवर के भुना जाऊँ तो तोर बड़े मंत्री कोन भाई? अरे, ये सुधरी ने तैं बोला दे दे। मैं अपन नारी बना हूँ, अपन रानी बना हूँ। मूर्ख धंधमार, चल। तैं मोर अर्धांगिनी ऊपर कुदृष्टि डाले, तोला जीवित नहीं छोड़ों भस्मा। चल। देख लो, देख लो महाराज। तैं तोला जीवित नहीं छोड़बे। कि मैं तोला जीवित नहीं छोड़बे। भागो स्वामी, ये अविकल भसम चुरा हवे, भागो, भागो। का ब्रह्मा लोक जाबे? बता, बता, बता। का विष्णु लोक जाबे? कहाँ जाबे? फेर मोर ले कहाँ बच पाबे? बोला, नहीं छोड़बे। नारायण, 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 नारायण। हाँ, बस, हाँ, चुटई वाले बाबा, हमन तोर पाँव परत हन। खुशी रहा बेटा हो, खुशी रहा। फिर तुमन भगवान भोलेनाथ ला काबर कुदावत हो, काबर दौड़ावत हो? ए उर्फी, ओ घड़िया ले मुड़ी में ये भसम चुरा ला बनाहूँ, वोला खतम करहूँ। अउ पार्वती ला यहाँ पे, यहाँ देख तो, देख तो, देख तो, देख तो, महाराज, देख तो, महाराज। काय हो गे रे? हाँ, जंगल, जंगल, झाड़ी, झाड़ी खोजत रहे मोला ला। अब रहा रे, खोलका तारी के। बर के खोलका में मुड़ी खुसेर दे अपन महाराज। कहाँ खोजत रहे महाराज, जल्दी मारा भाषा। कहीं, कहीं मंतर वंतर बता रही का महाराज। विष्णु के चाले, छलिया विष्णु के। अच्छा। ते कहीं वैसा तो सच पराठ खाता आसपास महाराज, ओकर चाले, ओकर चाले। षड्यंत्र रे, षड्यंत्र ये छलिया विष्णु के। नहीं महाराज, भोलेनाथ ना जब जब तोर वरदान दिस ना, ओती जब केरी सब सुने रहे, जेकर मुड़ी में भसम चुरा माराबे, ओ जर भर के भुजा जाए। तते जा भोलेनाथ के पीठ में छेना तो में का, ऐसे, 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 ऐसे कर, ओकर मुड़ी मरा ना। अरे कैसे मुड़ी में मराओं रे? मुड़ी ला तो खोल के बैठे बैठे हे। एला खींच के निकालो, एला धर बांध के धरो रे। एकर मुड़ी में मरा हुई है भसम चुरा। ऐसे बात है महाराज, जो आज्ञा महाराज के बात। मोहिनी, शेर मार बात ना। अउ ते मोर संग बिहाव कर ले मोहनी। चल, ना मैं तोला जानों, ना तैं मोला जानस। फिर भी तोर संग कइसे बिहाव कर लेवों? महाराज, महाराज, बड़ा उटपुटांग बात गोठियाथे। ना तोला जानों, ना मैं तोला जानों। महाराज, कहाँ लगे दानव राज, असुर राज, सरस्वती, महाराज भस्मासुर का हाथ लगे, देवता धन मन थर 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 कांपथे, दुनिया भर के मन तोला जानथे। अतिक जान पहचान होके तिरिया तोला नइ जानों कहाथे महाराज, हमर तो मति चकरा गे ईमान से। मैं तोला जब ले देखेंव, तोर बर अड़बड़, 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 अड़बड़ मांगे हों तोर से। हमू तोर बर अड़बड़, अड़बड़, अड़बड़ मांगे हों रे। फिर का बतावंव? मैं सब जान ले डरे हों बदमाश। का करम रे हरे मोहरे? ये संसार में ऐसे मोहनी तेरे चेहरा, फूल सही तोरे वतन। तोर सही सुघर नइ हे, सही में मोहनी। वाह, वाह। सुनो भाई। चंदा बरोबर, चंदा बरोबर,